महाराज, लगत हे तो मउहा मार के सुते हे। तैं सही कहत हस चित्रगुप्त। चित्रगुप्त, तैं ये बता, सभी छत्तीसगढ़ के मन अइसे हेच का? जब भी हम कोनो ला लेके आथन, या तो मउहा मार के सुते रहिथव, या तो फिर ठर्रा मार के सुते रहिथव। काय करिहा महाराज, जानत तो हा, छत्तीसगढ़ के मन अब्बड़ मेहनती तको तो हे। बिचारा मन का करे, दिन भर मेहनत करथे, कोन खंती, कोन कुदारी, कोन खेत, कोन खार, ओकर बाद शाम के थकान मिटाए बा मउहा मार के सुत जाथे, नहीं तो ठर्रा मार के। देख न बिचारा ला, कतका बढ़िया सुते हे बपुरा कस। एकर भोलापन ला तो देख के मोला लेगे के इच्छा नहीं होथे महाराज। नहीं चित्रगुप्त, एकर दिन तिथि आ गए हे, एला लेगेच बर लागही, नहीं तो देवलोक म हमन के वाट लग जाही, नहीं तो मोर ऊपर सब हंसे लागही। देख, एला कोचक कोचक अउ जगा जल्दी। ओ महाराज। खरखेसवा, ए खरखेसवा, खरखेसवा गा, ए खरखेसवा। आहा, रेमटी, एतका प्यार से मत सहला ना ओ रेमटी, गुदगुदी लगत हे निपोरी, हाँ, ए मोर रेमटी। रेमटी, रेमटी। महाराज, लगत हे तो सपना देखत हे। हो चित्रगुप्त, महू ला लगत हे कि यह सपना देखत हे, तभे तो रेमटी रेमटी कहिके चिल्लात हे। खरखेसवा, ए खरखेसवा, तोर सामने म तोर काल खड़े हे अउ तैं रेमटी रेमटी चिल्लात हस। रेमटी, I love you रेमटी, मैं तोर से अब्बड़ मया करथों रेमटी। महाराज, यह तो जागत नहीं हे, कइसे करे जाए? आप ही मन बतावा कुछ उपाय। एला हमन नींद म तो उठा के नहीं ले जा सकन। रुक चित्रगुप्त, मैं जगाथों। मैं यमराज, मैं यमराज। दाई वो। तुमन ला का बताओं मैं ह, अइसे लगत हे ना, तुमन कनपट्टी कनपट्टी का सेक दव। एतका सुघर सपना देखत रहेंव मैं ह, आके बीच में उल्लंघन कर दिया। अउ तुमन कोन, बगैर पूछे पाछे मोर घर में कइसे घुसर गया? ए दुष्ट प्राणी, हमन कहीं भी कभी भी घुस जाथन, हमला कोई पूछे पाछे के जरूरत नहीं पड़े। बाह रे बेंगचा कस आँखी वाला, देखबे त बटबटहा गतर के दिखत हच, गोठ का देखबे त तो बड़ा तिसमार खान कस करत हच। मोरे घर म आके मोहिल डरवात हच। ले अब आई गए हस त बता डार, कोन हरा तेला? मैं हरों चित्रगुप्त, अउ ए हरे यमराज। अच्छा, तैं हरस चितरपुल्ला, अउ ए हरे झमराज। चितरपुल्ला नहीं गा, चित्रगुप्त, चित्रगुप्त। नाम ह तो तुमन के सुने सुने लागथे वइसे। वइसे तुमन कहाँ ले आए हा? हमन ऊपर ले आए हन, ऊपर ले। कइसे, तुंहर ऊपर में कुछ चीज के दुकाल पड़ गे का? ए, भुखमरी छा गे हे। वइसे भी तोला देख के तो लगत हे तैं कई महीना ले नहीं खाए हस, अउ कम से कम तो भैंसा सिंग वाले ह तो थोड़ा दिखत हे खाए पिए कस। ए, ज्यादा उल्टा सीधा मत गोठिया। हमन ऊपर ले तोला सिर्फ लेगे बर आए हन, अउ तोला ऊपर लेके जाबो, काबर के तोर दिन तिथि पुर गए हे। कइसे, लेगे के ठेका लेके रखे हा का? हव, मैं तेकर नौकर हव, ए हरे मोर ठेकेदार यमराज। अउ तोर का नाम कहे गा? चित्रगुप्त। अच्छा, यमराज अउ चित्रगुप्त, तुमन के थोपड़ा अउ तुमन के नाम के कॉम्बिनेशन बिल्कुल नहीं जमत हे। आधार कार्ड हे तुंहर पास? ये आधार कार्ड का होथे दादा? अरे आधार कार्ड से ही तो पता चलथे कि एह रामू ए, त एह श्यामू ए, त एह फलाना ए, त एह ढेकाना ए। मैं कइसे यकीन कर लंव कि तैं चित्रगुप्त अस अउ ए ह यमराज कहिके? हमर छत्तीसगढ़ म आधार कार्ड चलथे गा, आधार कार्ड। आधार कार्ड के बगैर कुछु काम नहीं होवय। तुमन ऊपर ले आए हन कहत हा, त हमन के स्थानीय पुलिस स्टेशन म मुसाफिरी लिखवाए हा? महाराज, यह तो हमर ऊपर भारी पड़त हे, कइसे करी? चल ठीक हे, आधार कार्ड नहीं हे तो अउ कुछु तो होही, जइसे कि पैन कार्ड, राशन कार्ड, बिजली बिल या फिर ड्राइविंग लाइसेंस। अरे मोर बाप, हमर ऊपर म अइसहा कुछु चलबे नहीं करे कहत हों त। अच्छा, ऊपर ले कामा आए हा? ए मोर ठेकेदार के भैंसा म आए हन। तैं चलात रहे, ए तोर ठेकेदार चलात रहिस? अरे भाई, वो ह मोर ठेकेदार के वाहन ए, त मोर ठेकेदार ही ह तो चलाही ना। ए गा, भैंसा सिंग वाला, तैं चलात आए हस, त तोर पास लाइसेंस हे कि नहीं? मोला ये समझ म नइ आथे चित्रगुप्त, कोन अलकरहा प्राणी के चक्कर म आज पड़ गए हन। अइसे लगत हे ना, एकर तीर ले हमन ला भागे बर लग जाही। एला हमन लेगे आए हन, लेकिन एकर लेके हमन ना अपन पैर म कुल्हाड़ी मारबो, अइसे लगत हे। मैं सही बोलत हों गा सियान, समझ म आइस? ए हर हमर छत्तीसगढ़ ए, अउ हमर छत्तीसगढ़ के मुखिया हमर काका हरे। भइगे जात हन ददा, तोर लग हमन नइ सकन। नहीं, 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 अइसा मत जावा। हमर छत्तीसगढ़ म कोई भी मेहमान आथे, ओकर हमन मेहमान नवाजी करे बगैर नइ भेजन। मउहा नहीं तो ठर्रा वर्रा के व्यवस्था करत हों, मार मुराई के जाहा। अरे चित्रगुप्त, जल्दी भाग रे, नहीं तो हमन के ना देवलोक म पूरा हंसी उड़ जाही।